नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे पीर जो ॻोठ खां ख़बर ॾींदा हलूं त पीर जे ॻोठ में सिविल अस्पताल में दवाऊं न मिलण करे मरीज़ दरबदर थी विया आहिनि। मरीज़ लोकल अस्पताल ऐं स्टोर तां महांगियूं दवाऊं वठण ते मजबूर आहिनि। इंतज़ामिया आगो निंड में सुतल आहे। हिन हवाले खां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे पीर जे ॻोठ में नौमान अली पंहिंजी रिपोर्ट में। जीअं त मां मौजूदु आहियां पीर जे ॻोठ सिविल हॉस्पिटल में केतिरियूं सहूलियत आहिनि, केतिरियूं न आहिनि, मरीज़नि खे दवा मिले थी या नथी मिले, इन हवाले सां हितां जे मौजूदु मरीज़नि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे। कीअं आयो हिते तव्हां? साईं मां आयो 12 बजे खां दवा जे लाइ, मलेरिया बुखार आयो राति, मलेरिया टेस्ट कराइण लाइ 12 बजे खां हाणे 2:30 था थियनि। हिन महिल ताईं काई अस्पताल में का सहूलियत न आहे। ही ऑफिसर अचनि था, चांहि बोतल पी, मिनरल वाटर पी, हर को हलियो थो वञे। कंहिं बि डॉक्टर खे कोई माण्हू ईअं धिका खाईंदा था वतन, जीअं माना भिटकंदा। गवर्नमेंट जे लाइ हिननि मुतालबा कया त असांजूं पघारूं वधायो, असांखे हीअं कयो। ग़रीब अवाम जो कहिड़ो असरु थींदो? आला अख़्तियारनि खे ख़ुदा जो वास्तो आहे त कुझु एक्शन करे हिननि माण्हुनि ते जो 2-2 लख जिन जी पघार आहे। पोइ बि प्राइवेट अस्पतालुनि ते 10 बजे 11 बजे अचनि था, 2 बजे खां अॻे हलिया था वञनि ड्यूटियुनि ते, वरी घणा मोटी अचे। बायोमेट्रिक आहे छा? सभु डॉक्टर चवंदा बायोमेट्रिक, जेका बायोमेट्रिक लॻी पिया बायोमेट्रिक आहे। को कंहिं मरीज़ जो कोई तदावारो न आहे। ज़ुल्म लॻो पियो आहे हिते। जो महिरबानी करे इन खे गुज़ारिश आहे असांखे आला अख़्तियारनि खे, हिननि खे जेको आहे नौकरियुनि खां ॿाहिरि कढी ॿिया के डॉक्टर आणनि जेके हिते माण्हुनि खे सहूलियत ॾियनि। 2 बजे खां अॻे अस्पताल 10 बजे 11 बजे था अचनि अस्पताल में, ऐं चोणी हलिया था वञनि, वरी पंहिंजे अस्पतालुनि में कमु था कनि। अल्ट्रासाउंड सॼो ॾींहुं प्राइवेट वारा कंदा था वठनि अल्ट्रासाउंड। हिते अचूं त 10 बजे खां पोइ 20 माण्हुनि जो अल्ट्रासाउंड आहे। कहिड़ी बि शइ इनखे त डॉक्टर जुमाणी हुयो, कुझु न कुझु पोज़ीशन हुई, उनखां पोइ बसि हाणे हर को पंहिंजी मन मस्ती आहे। हाणे त प्राइवेट माण्हू जेको आहे त रिटायर थी वई आहे डॉक्टराणी, जेका हिते डिलेवरी मसला थी करे 20-20 हज़ार 25-25 हज़ार ग़रीबनि जी रोज़ी खाइण खां ॿाहिरि थी वई आहे। हाणे बंगले सरकारीअ में प्राइवेट कमु थी करे, उनखे बि कोई कुझु कोन थो चयो वञे। ज़ुल्म लॻो पियो आहे एतिरो। हुकूमत खां कहिड़ी अपील था कयूं इन्हनि खे एक्शन कयो वञे न बाबा। त जेके नाजाइज़ी ज़ुल्म जातियूं कनि था, इन्हनि ते एक्शन कयो वञे। इन पघारूं था खाइनि, छाजे करे इन्हनि ते एक्शन नथो थिए? कहिड़ी आला अख़्तियारनि जी मजबूरी कहिड़ी आहे? ऑफिसर अचनि था चेकिंग करण लाइ, वेठा आहिनि। ऑफिसर न आहे, हलियो थो वञे हर को घर। अॼु आयो आहे ऑफिसर त सभु वेठा आहिनि। जीअं भाऊ ॻाल्हायो हिते का सहूलियत कोन्हे का। मर्दाने ख़ुदा जो कौल आहे त हज़ार क़ाबिल इंसान मरण सां एतिरो नुक़सानु न थींदो आहे जेतिरो हिकु एमिक जे साहिब अस्पताल भॼण सां न थुलंदा नुक़सान न थींदा आहिनि। हिते का सहूलियत कोन्हे का, न का टिकी आहे न दवा आहे। असांजो घर आहे हिते चवंदा दवा वठण या ॿियो को अचे दवा वठण, दवा काई शइ मिले कोन थी। बसि डॉक्टर ने ओड़ा लाइ सूरत आहे, तबी बि ॿारनि खे लिखी ॾियनि टिकी वञी ॿाहिरां वटि। बाक़ी अस्पताल सरकारी छाजी आहे। त पीर जे ॻोठ में सिविल हॉस्पिटल में मौजूदु मरीज़नि जा वीचार ॿुधा। हुननि चयो त हिते कंहिं क़िस्म जी का बि सहूलियत न आहे, डॉक्टरनि जो अमलो गैर हाज़िर आहे। असां बारा अमलदारनि खां अपील था कयूं त हिते सहूलियत फ़राहम कई वञे त जीअं असां इलाजु बहितरीन तरीक़े सां कराए सघूं। कैमरामैन सजाद हुसैन सां गॾु नौमान, अवामी न्यूज़ HD पीर जो ॻोठ। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awami news hd.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।